तो नमस्कार प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक, हर जगह बाजे वाला, रील बने वाला गाना, वायरल होखे वाला गाना रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी कांवर भजन बोल बम के गाना लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के आप बढ़िया से दिल से गायकी कहतनी, विश्वास के साथ गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, तो अगर हमारा चैनल पर रुआ आ गए तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे रक्षाबंधन के गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, उहो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रुआ समझ से कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर रुआ सबके वीडियो अच्छा लगा था तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए इसका मीटर देखा जाए कैसे बा, काहे कर लय बा, काहे कर धुन बा। आज से कुछ दिन पहले वो गाना वायरल भइल गोलू गोल्ड के कि तनी हट के सोते दहिया से दवाई चलता, तनी हट के सोते ओही के दवाई चलता। तो यही ट्रैक पर हुआ सुन खातिर लेके आ गए बने बिल्कुल ज़बरदस्त वायरल होके वाला भोजपुरी बोल बम के गाना। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा। यह दुनिया के रीत रिवाज देख के आ प्यार में गद्दारी धोखा देख के एगो लइका भोले बाबा से का कहता, कैसे कहता कि मांगता निरहुआ से दुआ दी भोला जी, कि मांगता निरहुआ से दुआ दी भोला जी, दिल तोड़े वाली लइकिन के, हर दिल तोड़े वाली लइकिन के मुआ दे भोला जी, दिल तोड़े वाली लइकिन के मुआ दे भोला जी, अपने त्रिशूलवा से ही छुआ दे भोला जी, हरि अपन त्रिशूलवा से ही छुआ दे भोला जी, दिल तूरे वाली लइकिन के मुआ दे भोला जी, दिल तूरे वाली लइकिन के। तो उम्मीद करतनी मेटर वह सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर हमारे गांव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समन के खाली बता सकिले, समझा सकिले, ये रुआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सबसे मती चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समझ, हर हर महादेव।